अब शुरू करा काई? मेरे भाइयों, हा। आजेरो प्रोग्राम वा, वा, वा। 2024। हा। आज तारीख काई? 2024। हा। पहिलो महिना जानेवारी। वा, वा, वा। हे हम सामकी याडीर भाग काढरेचा। हा। याडी। हा। आपण अन्नपूर्णारो अवतार। वा, वा, वा। जगद्गुरु सेवादास महाराज। हा। ओ याडी सतीन कुकण ओळखच। वा, वा, वा। ई आपणेन पोरो देखेरच। देखेरच। हा। करताणी। हा। अब म लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा, वा। आपणे समाजेरो जगद्गुरु सेवादास महाराज, हा। जेठालाल महाराज, हा। भामणलालजी महाराज, वा, वा। वसंतराव नाईक, हा। अतरा वेळ आपणे मंत्री, वा, वा। हा, संजय राठोड, हा। उपमंत्री, हावनी। हे असे आपणे समाजेर माई जन्म लेले। हा। एक नाम वेगो। वा, वा, वा। करताणी मेरे भाइयो, हा। अब म लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हा, कर। तोन हाक मारू समाजेरी मावे। तरातरी चैतन्य शक्ती। वा, वा, वा। उ आधी माया, हा। नंतर देवता। हावनी। सेन याडी जन्म देवा। हा। झाडे पाडेम रेवाळ। हावनी। एक पसीभर धूळ लाई जगदंबा। वा, वा, वा। एक पसीभर धूळ लाताणी, हा। 3 फूट पुरती बणाई। बणाई। करताणी वो जगदंबा माऊलीन। हा, हकारे। ओन हकारेर छ। हा। करताणी ये जगजननी जगदंबा। हा, आजो। आजो। हा। ये हमारे भजनेर माई एस देजो एस। देजो। हाक मारू समाजे। पहलो प्रथम, हा। आदि मायान नमस्कार कीधे मेरे भाइयो। वा, वा, वा। उरसई आपणो सिद्ध वेवाळो छे। When, when. करताणी वो जगदंबा याडीन। हा। आपण हाक मार लिधे। हो। आपणे समाजेरो जगद्गुरु सेवादास महाराज। हा। एक भगवान वेताणी चलगो। चलगो। आणि ओर सोबतेम आधी मायार। आधी मायार। तरी समजो कोनी? हा। हा, समाजेन। वा, वा, वा। काही समजो कोनी रे? हा। वर विचार करा। हा। अरे वो जगद्गुरु सेवादास महाराज। वा, वा, वा। अरे नाम करगो नाम। हा। पण आपणो नाम छेनी के कती छेनी रे। छेनी। एक टमरेटे पे नाम छेनी। छेनी। आपणे गामे पुरताई छेनी। छेनी। आपण विचार करा। हा। वो जगद्गुरु सेवादास महाराजांनी शब्देरे माई। वा, वा, वा। जे आपण भाग काढरेचा। हो। सामकी याडी। हा, हा। सामकी याडी देना काही वेगे। हा, काही वेगी। करताणी वर आपण एक भाग काढेवाळा छा। हा, वा। करताणी लगे। धूळ मठीरो बणायो सीधा रे सेवा लालो। हा। हे बाबा लालो। वा, वा। धूळ मठीरो बणायो सीधा। धूळ मठीरो बणायो सीधा रे सेवा लाल। मारो बाबा लाल। धूळ मठीरो बणायो सीधा रे। ढिलो पडन। मोरी रे बणायो सीरा रे सेवालाल, मारो भावालाल, धूड़ माटी रो बणायो सीरा रे। दिल में आयो सेवालाल, वाजी छ रे ढोल। बासियारो किलो पडन, ए बासियारो तू भिया ढिलो पडन। ढिलो पडन, सीरा रे सेवालाल, मारो भावालाल, धूड़ माटी रो बणायो सीरा रे। मेरे भाइयो, हाँ। अब जगत गुरु सेवादास महाराज चमत्कार देखो। वाह, वाह, वाह। जन्मेन आते बरोबर। आपोआप ठोळी पड़ी। आपोआप बंगलार माई ठोळी पड़गी। हाँ। जनाती मार समाज। हाव नी। छोरा काई वेगो आपणे तांडेर हाँ, माई। तो पहले बम दस जान। पहले बंगलार माई बम दस। हाँ। कि आपणे तांडे वाळेन समज लेवड़ो। हाँ, समाधान वेगो। आज छोरा जन्मेन आगो। वाह, वाह, वाह। जसे प्रकारे जगत गुरु सेवादास महाराज। हाँ। अरे आपोआप ठोळी पड़गी रे। हाव नी, हाँ। आणि बासियारो किलो हालगो। हाव। जना वो बासियान घोर पड़गो। हाँ, वाह, वाह। घोर पड़गो। हाँ। अरे आज आपणो वैरी जन्मेन आगो, जन्मेन। हाँ। धूड़ माटी रो बणायो सीरा रे सेवालाल, मारो भावालाल, धूड़ माटी रो बणायो सीरा रे। आंधे मनक्यारी बापू आखी रे आन। मुखेन बापू मार बोल रे आन। मारो भावालाल, धूड़ माटी रो बणायो सीरा रे। आंधे मनक्यारी भिया आखी रे आन। ते मनक्यान बापू बोल रे आन। सीरा रे सेवालाल, मारो भावालाल, धूड़ माटी रो बणायो सीरा रे। कवड़ा मोटो चमत्कार आपणे समाजेर माई घड़गो। वाह, वाह, वाह। घड़गो। जगत गुरु सेवादास महाराज। हाँ। अरे आंधे मनक्यार आखी आवगी रे। हाँ, मुकेन बोल आव। मुकेन बोल आवगे। वाह, वाह। वांजळीर खोळो भरा। खोळो भरा। आसो चमत्कार आपणे समाजेर माई घड़ो। हाँ। करताणी वो जगत गुरु सेवादास महाराज। वाह, वाह। अरे वो विचार करो। हाँ। ओरो नाम लो रे तम। हाँ। अरे तमारो ओरो काई नाम लीधे। हाँ। पण आपणे समाजेर माई कदी कदी तो जगत गुरु सेवादास महाराजेर नाम लेनी नाम। वाह, वाह, ले। धूड़ माटी रो बणायो सीरा रे सेवालाल, मारो भावालाल, धूड़ माटी रो बणायो सीरा रे। धूड़ माटी रो बणायो सीरा रे सेवालाल, मारो भावालाल, धूड़ माटी रो बणायो सीरा रे। 11 वरसेर उमरेर माई लकड़ी दो भाई। हाँ, वाह, वाह। जंगलेरे माई भूतो करना को घाई। धूड़ माटी रो बणायो सीरा रे सेवालाल, मारो भावालाल, धूड़ माटी रो बणायो सीरा रे। 11 वरसेर उमरे माई लकड़ी लीधो भाई। वाह भाई, वाह भाई, वाह। ढोर चरायेरी कीधो तो घाई। ए माटी रो बणायो सीरा रे सेवालाल, मारो भावालाल, धूड़ माटी रो बणायो सीरा रे। जगत गुरु सेवादास महाराज। हाँ। 11 वर्षेर उमरेर माई। वाह, वाह। बापेर हाते माईती लकड़ी लेलदो। लेलदो। अबेर छोरा करच काई रे उसो काम? हाँ, ले। अरे हमार सब चार। हाँ। बळ सुद्धा चरायेन जायनी रे। हावनी। पण जगद्गुरु सेवादास महाराजेन समजगो। हा। भगवान कृष्ण ढोर चरायो। वा, वा, वा। विचार कसेर किदो? हा। भगवान कृष्ण ढोर चरायो। हाव। अरे ये ढोर तो एक गाय छ। हा। ई तो माय छ। वा। करताणी मेरे भाइयो। वा, वा, वा। जगद्गुरु सेवादास महाराज, हा, विचार करताणी, हा, 4 वर्षेर उमरेर माई, वा, वा। बापेर हाते माई लगडी लेलदो। हावनी। अभिमान आगेन को। हा। ए बापू। हा। ए बा। हा। आज म ढोर चरायेन जाऊ छू, ढोर। धूळ माटीरो बणायो सेवा सेवालाल, मारो बाबालाल। धूळ माटीरो बणायो सेवा रे। इमाना केन बापू बोल सेवालाल। हा भाई भाऊ। ए लागो बापेन गुजरे आज। सेवालाल, मारो बाबालाल, धूळ माटीरो बणायो सेवा। हक मारे न मारे बोल नायकेन। ढोर चरायेन बापू जाऊ छू रे आज। मारो बाबालाल, धूळ माटीरो बणायो सेवा। जगद्गुरु सेवादास महाराज को। हा। बापेन भीमा नायकेन, ए बा, हा। आज म ढोर ले जाऊ छू। वा, वा। देखा कवडा मोटो प्रेम छ रे। हावनी। बाप बेटारो। हा। भीमा नायक के लागो। हा। ए बेटा, हा। तू नानक्या सुधी ढोर कुकण चराव? वा, वा, वा। तोन मानो कोनी बेटा। तो नाले छे केला। तो नाले छे, तू जो मत। हा। कवडा मोटो प्रेम छ बापेरो। वा, वा, वा। आपणो प्रेम छ काई रे? हा, छे। जना भीमा नायक को। हा। पण जगद्गुरु सेवादास महाराज मानो कोनी वातेन। वा, वा, वा। ए बा, हा। आज म जंगलेर माई ढोर ले जाऊ छू, ढोर। ले जाऊ। धूळ माटीरो बणायो सीधा रे सेवालाल, मारो बाबालाल, धूळ माटीरो बणायो सेवा रे। ढोर सोडन जारो बाबा रे लाल। धक्का फिकारे ओरे सोबते मच्छर। सेवालाल, मारो बाबालाल, धूळ माटीरो बणायो सेवा रे। ढोर छोडन जारो सेवा रे लाल। ढोर सोबते मारे भिकारे लाल। सेवालाल, मारो बाबालाल, धूळ माटीरो बणायो सेवा रे। जगद्गुरु सेवादास महाराज, हा। ढोर लेताणी जंगलेर माई चलगो। वा, वा, वा। सका भिका आणि तुका। हा। ओरे सोबतेरे माई र। हावनी। मेरे भाइयो। हा। जना एक तुखारी मारो तुखारी। मार दे। आज आपणेन काला बणायर छ काला। सेन सका तुका भिकान सेन केना को। वा, वा, वा। आज आपण कला को एक काला बणाताणी। हा। अन भजन गायर छ भजन। गाय। ओ जगदंबा माऊलीर वदन भजन गाय भजन। गाय। पानेर थाळी बणा नाखो। हावनी। भाटार नगारा घोरा नाखो। झांझेर, हा। काकरीर झांझ बणा नाखो। वा, वा, वा। अतराज नव्हे, हा। वदन आदि माया शक्तीन हाक मारो हाक। मारो जय। जना मेरे भाइयो, हा। आपणे समाजेरे माई आवडा मोटो चमत्कार घडगो। घडगो। वा। जगद्गुरु सेवादास महाराज, हा। सेन दकाळो सेन। दकाळो। आपणेन मेरे भाइयो, हा। सतीश सामकार आपणेन भाग लेर छ। हा। अब लगेच आपण सुरुवात करा। हा। सेवा बोल भाई ना, सेवा बोल बलू भाई ना। वाह भाई। सेवा बोला बलू भाई ना, सेवा बोला रे बलू भाई ना। तू चालो रे उंदरी गाडे ना। लांबो छ रे। छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। सेवा बोल बदु भाईन, सेवा बोल रे बदु भाईन। तू चलो रे उमरी गाडेला, छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। सेवा बोल बदु भाईन। तारे डेरा मारे घाटारे वेण। वा, वा, वा। काई बोले लागो छ रे। छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। वा भाई वा। सेवा बोल बदु भाईन, सेवा बोल रे बदु भाईन। तू चलो रे उमरी गाडेला, छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। मेरे भाइयों, हाँ। देखो, कवडा मोटो प्रेम छ रे। वा, वा, वा। जगतगुरु सेवादास महाराज को। हाँ। ए बदु, how. तार डेरा माई घाटा वेरो छ। किचड वेरो। किचड वेरो छ, आषाढीर दन छ। वा, वा, वा। तू छी तो। हाँ। मजूर बला लिया। उमरी गडेन जो। वा। जाताणी। हाँ। मजूर बलाताणी ला। वा, वा, अन वा। तार डेरा माई धूड नका, धूड। नका रे। धनेर केणो बदु भाईना। वा, वा, वा। कांदे घुंघडी हाते म लकडी। बोल, बोल। ऊ तो चलो जारो छ रे। छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। अरे दिलकरी। सेवा बोल बदु भाई रे, सेवा बोल रे बदु भाईना। तू चलो रे उमरी गाडेला, छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। धनेर केणो बदु भाईना। अरे वा, रे वा। अरे घुंघडी हाते म लकडी। वा, वा, वा। तू तो चलो जारो छ रे। छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। वा भाई वा। बोल बदु भाईना, सेवा बोल रे बदु भाईना। तू चलो रे उमरी गाडेला, छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। हाँ, हाँ। हाँ। बदु नायक। वा, वा, वा। खांदे घुंगडी। हातेम लकडी। हातेम लकडी। हाँ। लेताणी उमरी गडेर वाट झल लिदो। वा, वा, वा। वाट झलेर बाद में। हाँ। जाताणी गामेर माई चलो गो। हाँ। अन एक तुकारी मारो। हाँ, आरोळी मारो। तुकारी मारताणी। वा, वा। हाकरे मार। हाँ। उभी दादीना। वा, वा। बापू ये मन मेलो भगवान। हाँ। मन बापू मेलो जाए। छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। सेवा बोल बदु भाईना, सेवा बोल रे बदु भाईना। तू चलो रे उमरी गाडेला, छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। बदु बोला फूफी दादीना। वा भाई वा, भाई वा। माने फूफी मारी वातेना। आहा। मन बापू मेलो जाए। छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। वाह भाई वाह। सेवा बोल बदु भाईना, सेवा बोल रे बदु भाईना। तू चलो रे उमरी गाडेला, छोरीन बलाय रे, छोरीन बलाय रे। मेरे भाइयों, हाँ। हनु केते बरोबर। वा, वा, वा। बदु नायक तुकारी मारताणी। हाँ। फूफी दादी काकी से सेन केरो। सेन केरो छ। हाँ। अन उन कन फूफी दादी कनेसी आवगी। हाँ। ठीक आहे, अरे बापू के लागो। वा, वा। 15 दनेर झडी। हाँ। खूब हमने त्रास देरी। हाव नी। हमार घर पिसा सुद्धा छेनी। वेला हेरेच कला। जना हात जोडताणी हुबरेगी। हाँ। फूफी दादी। हाँ। बदु नायकेन केला। हाँ। हम तारे डेरा मा आवता, डेरार माई। अरे। आव। काई केना की? डेराम आवचा। हम डेरारे माई आवचा। वा, वा, वा। करतानी मेरे भाई। हा। हातेरे माई। हा, हा। बोटी झलन। वा, वा, वा। हातेरे माई घाला झलन। हा, हा। वो तो चली आवच रे। मधुरेन बलायन, मधुर बलायन। सेवा बोल बजू भाईन, सेवा बोल रे बजू भाईन। तू चालो रे उमरी गाडीन, मधुर बलायन, मधुर बलायन। हातेरे माई बोटी झलन। अरे वा रे वा। हातेरे माई घाला झलन। हा, हा। वो तो चली आवच रे। मधुरेन बलायन रे, मधुर बलायन। सेवा बोल बजू भाईन, सेवा बोल रे बजू भाईन। तू चालो रे उमरी गाडीन, मधुर बलायन रे, मधुर बलायन। मेरे भाइयों, हा। हातेरे माई ओलडी लेताणी। वा, वा। हातेरे माई घाला लेताणी। हा। बदू नायक आंग आंग जारो छ। वा, वा, वा। लार लार फुफी दादी। हा, मजूर आरे। से मजूर आरे, छोरी पोरी। वा, वा। जना देखो मेरे भाइयों। हो। सती सामका याडी। वा, वा। 15 दन वेगे। हा। तुकाराम महाराज। हा। तुकाराम पवार। हा। बीमार पडो। हाव नी। जना विचार किदी माता माऊली। हा। जगतजननी सामका याडी। वा, वा, विचार किदी। विचार किदी मनेरे माई। हा। जगतगुरु सेवादास महाराजेन ध्यान लगाई। वा, वा। बापू। ए भगवान। हा। ए जगतगुरु सेवादास महाराज। हा। म थार डेरा बारी छू। वा, वा। अन तू लाज रकाडेवाळो तू छी कला। हा, तू छी कला। वतेती भगवानेन धोकी। हा। वो जगतगुरु सेवादास महाराजेन। हा, वतेती ध्यान लगाई। ध्यान लगाई। वा, वा, वा। केनी हाक मारी कोनी। हा। वो जगतगुरु सेवादास महाराज देखो। वा, वा। संतेर परक। हाव नी। दोई संत रो। हा, हा। म्हणून परक, एकेमेकेर परक देखो। वा, वा, वा। जना याडी ध्यान किदी ध्यान। धन्य रे केणो। याडीन। वा, वा, वा। ध्यान किदी सेवालालेर। अरे वा। ऊ तो ध्यान करच रे। मधुर बलायन रे, मधुर बलायन। सेवा बोला बजू भाईन। अरे जोडी। बोला रे बजू भाईन। तू चढलो रे उमरी गाडीन, मधुर बलायन रे, मधुर बलायन। हातेरे माई ओलडी झलन। अरे वा रे वा। मारी रे सामकारी रे भगवान। वा भाई वा। काई चली आवच रे। बलायन रे, मधुर बलायन। सेवा बोला बजू भाईन, सेवा बोला रे बजू भाईन। तू चलो रे उमरी गाडीन, बलायन रे, तुरीन बलायन। वाह भाई, वाह। मेरे भाइयों, 101 रुपया हमारो पाडू। पाडू कोनी? दिनेश सदाशिव चव्हाण, हा। राहणार बोरगाव, एरे सामुती 101 रुपया, धन्यवाद। वा, वा, वा। एरे साथोसाथ। हा। हमारो जय सेवालाल, हा। बिल्डर, वा। विजय राठोड, हा। एरे सामुती 501 रुपया, धन्यवाद सर। वा, वा, वा। मेरे भाइयों, हा। हमारो बोरगामेरो बिल्डर, हा। जय सेवालाल बिल्डर, हा। विजय राठोड, हा। अन वोरो कामच ऊच। हाव नी। करताणी मेरे भाइयों। वा, वा, वा। अब लगेच सती सामका हमार माता माऊली। हा। हातेरे माई बोलडी लेलदी, गला लेलदी। हा। अन वाटेती चली आवच। हा, आरीच। खैर बाद में मेरे भाइयो। हा। जना छोरी। हा। एकमेक वात करे लाग। करे लाग। कशेर वात कीदी हो? हा। बोले रे लाग। बोले रे लाग रे, बोल रे छोरी। वा, वा, ओ। मन ये भूबी मारी वातेन। हा। काई बोले लागत रे। मधुर बलायन। वा भाई वा। बोला बदुभाईन, सेवा बोला रे बदुभाईन। तू चालो रे उंगली गाडेना, मधुर बलायन रे, छोरीन बलायन। छोरी बोला फुफी दादीन। अरे वा रे वा। चमकारे छोरी रे, उतोरे आन। हा, हा। काई बोले लागा ओ रे। छोरीन बलायन रे, मधुर बलायन। सेवा बोला बदुभाईन, सेवा बोला रे बदुभाईन। तू चालो रे उंगली गाडेना, मधुर बलायन रे, छोरीन बलायन। मेरे भाइयो, हा। सामका याडी लार लार आरी छ। वा, वा। अन छोरी के लाग। हा। फुफी दादीन। वा। अन फुफी दादी केरी छ। हा। ओ सामकान के लाग। हा। ए बाई, ए सामका, हा। तू हमारे सोबतेर काई आमत। आमत। हमार खांडेम सोबेस नी। तू हमार खांडेरे माई। हा। सोबेस नी। वा, वा, वा। सोबेर कसे बदल? हा। जे मनक्या गरीब रच गरीब। हाव नी। देखो। वा, वा। याडी गरीब र। हा। पिसाती गरीब र। हा, पिसाती गरीब। पण अनमोल किमतेर याडी रो। वा, वा, वा। पण वन ओळखेवाळो। ओळखे कोनी? ओळखेवाळो ओळखो। हा। ऊ जगतगुरु सेवादास महाराज। हा, ओळखो। उखळ ओळखो। हा। सेवा बोला। बदुभाईन, सेवा बोला रे बदुभाईन, तो चालो रे उंगली गाडेना, बलायन रे, मधुर बलायन। धन्य रे केणो सामकी याडीन। अरे भाई वा। फुफी दादी रे बोलत बोल। वा, वा, वा। याडी हात जोडत रे। छोरीन बलायन रे, मधुर बलायन। वा भाई वा। सेवा बोला बदुभाईन, सेवा बोला रे बदुभाईन। तू चालो रे उंगली गाडेना, मधुर बलायन रे, छोरीन बलायन। मानो ये फुफी ये, मानो ये दादी। अरे वा। तमारे सोबतेम आऊ ये याडी। हा। मारी सामका बोलत रे। छोरीन बलायन रे, मधुर बलायन। वा भाई वा। सेवा बोला बदुभाईन, सेवा बोला रे बदुभाईन। तू चालो रे उंगली गाडेना, छोरीन बलायन रे, मधुर बलायन। सामकी माता। हा। केरी छ फुफी दादीन। वा, वा, वा। ए फुफी। हो। 15 दन वेगे कलावो। हा। मारो बाप बीमार छ। बीमार छ। हमार घरेम खायेन छेनी। छेनी। वेला वेरे छ। वेला वेरे छ। हा। 15 दनेर झडी पडगी। वा, वा, वा। असो विचार किदी, असो विचार। जना मेरे भाइयो, वा। एक फुफीन दया आवगी। वा, वा, वा। ए बेटा, हा। काई हरकत छे? काई काळजी मत कर। काई काळजी कर मत। हा। तू हमारे सोबतेर माई चाल, सोबतेर माई। जना मेरे भाइयो, हो। जगतगुरु सेवादास महाराजेर पालेर माई चले गे। हा। अन जगतगुरु सेवादास महाराज, हा। बदु नायकेन के लागो, बदु भाईन। छोरी धूड नाकच ओटा प पग। पग उमटे काळे भाटा प। छोरी धूड नाकच रे ओटा प पग। ये उमटे काळे भाटा प। वा भाई, वा भाई। उमटे काळे भाटाप। एक आंग एक छोरी धुड नाकच। अरे वा। बदू नायक रे खोदन देरोच। वा, वा। आपा भरन देरोच। पग उमटे काळे भाटाप। भाई। धूड नाकच रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। एक आंग छोरी तो धुड नाकच। अरे भाई वा। बदू नायक रे खोदन देरोच। आहा। तू तो आपा भरन देरोच। पग उमटे काळे भाटाप। वा भाई, वा भाई। धूड नाकच रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। मेरे भाइयों, हाँ। ये भजने पर हमारो देवा मंत्री सोसायटी रो अध्यक्ष, वा, वा। एरे सामू 101 रुपया धन्यवाद छ। हाँ। करताणी भजन काई को? हाँ। छोरी धूड नाकच ओटाप। पग उमटे काळे भाटाप। काळे भाटाप मेरे भाई देखो। वा, वा, वा। बदू नायक छे काई खोदन देरो छ। हाँ। आपा भरन देरो छ। आणि एकेर आंग छोरी एक ओलडा ले जारी। ओलडा ले जारी छ। वा, वा, वा। आणि वो डेरा धूड नाकरी धूड। छोरी धूड नाकच ओटाप। उमटे काळे भाटाप। हे धूड नाकच रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। बेडो बापू रे देकरो मजूर। रे सेन देख। हा भाई वा। तू तो बेटो वेरो पालेम बेटो। पग उमटे काळे भाटाप। वा भाई वा। धूड नाकच रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। बेटो भाया रे देकरो मजूर। अरे भाई वा। केने दिरे सेन देख। आहा। पाले माई बाबा। बेटो पग उमटे काळे भाटाप। वा भाई, वा भाई। धूड नाकच रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। जना जगद्गुरु सेवादास महाराज। हा। पालेरे माई बेटो। वा। बेटो, बेटो छेनी काई मजूर से डेरा माई धूड नाकरे छ। हा। धूड नाकेर बाद में। हा। मार सती सामका याडी। वा। अंतःकरण माईती धोकी सेवालालेन। हा, बापू, तू चिक लागो। हे जगद्गुरु सेवादास महाराज। हा। आज म तार डेरार माई आई छू। वा, वा, वा। आज मन दर्शन मळगो तारो। हो। हनु करताणी याडी। हा। ध्यान किदी मनेरे माईती। वा, वा, वा। देखो चमत्कार, देखो सामकी याडी। हा। हमारो जिलकरी लक्ष्मण राठोड एरे सामती 101 रुपया। हा। सती सामका याडी। वा। ध्यान किदी। हाव नी। अन ध्यान करे बरोबर। हा, हा। जगद्गुरु सेवादास महाराज। वा, वा, वा। एवढी ऊपर हात किदो। हा। संत एकेमेकेन ओळखच। ओळखच, ओळखच। एकेमेकेन, हा, देखच मेरे भाई। वा, वा, वा। ही याडी हनु ध्यान करे बरोबर। हा। सवा हात ओलडा। आदर चालो। के? हा, सती सामकार याडी। वा, वा। सवा हात ओलडा आदर चालो, आदर। छोरी धूड नाकच ओटाप। उमटे काळे भाटाप। वा भाई वा। धूड नाकच रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। तो ध्यान लगान। जबा हात उडारे ओ चाल। वा भाई। अरे वा। लाले रहू तो ध्यान करन। जबा हात उडारे ओ चाल। अरे दिलकरी। असो चमत्कार घडो मारी याडी। वा, वा, वा। जबा हात ओलडा अधर चालरो। अधर चालरो? हा, अधर चालरो। जना जगद्गुरु सेवादास महाराज पालेर माई देखो। हा, पाले माईती देखरो। धने माऊली। हा। अन ओर पगेन पद्म झळ रे। वा, वा, वा। असो विचार कीधो। हो। बाप रे। वा। धने माऊली छ। हा, हा। अन मनेर मनेर माई विचार कीधो। विचार कीधो। असो विचार कीधो। हा। मार जेतालालेन सुंदर जोड सोबत जोड। धन्य केळो रे मारे सेवालालेन। मने मने मरे ध्यान करन। जेता सामकी रो जोड सोबत। पग उमटे काळे भाटाप। वा भाई, वा भाई। जुडे लागत रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। धन्य केळो रे मारे सेवालालेन। अरे वा रे। जेता सामकी रो जोड सोबन। हा, हा। तू तो मने माई ध्यान करो। पग उमटे काळे भाटाप। भाई। चोरी जुडे लागत रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। मेरे भाइयों, हमारो युवराज सिंह, हा, छो छक्का मारेवाळो। वा, वा, वा। ओरे सामू, हा? छो। हा। हा। ओरे सामूती 101 रुपया धन्यवाद छ। वा, वा, वा। एरे साथोसाथ। हो। हमारो जुनो दिलकरी, हा, उमेश राठोड। वा, वा। ओरे सामूती 101 रुपया। हो। अरे देखा सामकी याडी। वा, वा। बापू पालेर माई बेठो। हा। पाले माईती देखरो। देखरो छ। हा। आणि पाली माई देखतो देखतो। वा, वा। पळे मने विचार कीधो। हा। याडी अधर ओरडा चाल रे ते। हा। कसेर विचार कीधो? हा। जेतालाल महाराज आणि सामका याडी। सुंदर जोड होत। सुंदर जोड सोबत करताणी। वा, वा। मने माई पको ठा भर लीधो। हा। आणि जगद्गुरु सेवादास महाराज। हा। ओ सती छोरीना। वा। ओ सामकाना। वा। हाक मारो हाक। मारो। धूड लागच। वा भाई वा। धूड लागत रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। हाक मारत रे सामका छोरीना। अरे वा। बलान उतरे काई बोलन। हा, हा। सामका छोरीन काई बोलन। पग उमटे काळे भाटाप। वा भाई, वा भाई। लागत रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। हाक मारत रे सामका छोरीना। अरे भाई रे। भाई रे बाबा मारो तो बोलन। वा, वा, वा। तू तो नम गाम तो बोलन। पग उमटे काळे भाटाप। वा भाई वा। धूड लागत रे ओटाप पग। हे उमटे काळे भाटाप। जगद्गुरु सेवादास महाराज। हा। ओ सती सामकान हाक मारच। वा, वा। ए बेटा। वरा। वरा क लागो। हा। मेरे भाइयो, हा। सती सामका असो विचार किदी। घबरागी। घबरागी। वा, वा। आ बापे कन कुकण जाणो। हाव नी। जगद्गुरु सेवादास भगवानी कन कुकण जाणो। हा। असो करती याडी। वा, वा। थर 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 धुसती धुसती। हा, जारी। चली आरीच। हा। आरीच। हा। एके जागे हुबरेगी। वा, वा। जगद्गुरु सेवादास महाराज को। हा। ए बेटा, हो। तू केर छोरी छी? हा, हा। धुसती धुसती केलाग छोरी। वा, वा, ए बा। काई कू कला? काई कू? हा। मार बापेर नाम तुकाराम पवार छ। हा। म उमरीर छु। वा, वा। अनु केताणी याडी, हा। थर थर धुजरी, थर थर। जना मेरे भाइयो, हा। थर थर धुजेर बाद में जना जगद्गुरु सेवादास महाराज विचारो। हा, घबरार गरज छे। घबरार गरज छेनी बेटा। हा। पण तारो याडीर नाम केद, याडीर। जना जगद्गुरु सेवादास महाराजेन कचू। हा, याडीर काई कीची बापू बोला। काई कची बापू। हा। मार याडीर काई विचारे। हा। हा। मारी याडी विचार मत। आंकीम पाणी भर। पाणी मावगी। हा। आंकी माई पाणी आवच, पाणी। आवच। मारो भायानी रे जीवडा मारो दुखी छ। मारो बापूनी रे जीवडा मारो दुखी छ। भायानी रे जीवडा मारो दुखी छ। बापूनी रे जीवडा मारो दुखी छ। तने केणो सामका छोरीना। भाई, भाई। काई बोले लाग भगवान। हा। काई केरी छ रे जीवडा मारो दुखी छ रे। मारो भायानी रे जीवडा मारो दुखी छ रे। जगद्गुरु सेवादास महाराजेन केलाग बापू। हा। याडी नाम केते बरोबर मार जीवडा दुखी छ रे। वा, वा, वा। जगद्गुरु सेवादास महाराज। हा। बेटा, हा। थारी याडीर नाम केद रे कलागो। वा, वा, केद कला। छोरीन केलागो। हा। पण जगद्गुरु सेवादास महाराजेन केला सामका। हो। हे बापू, हा। काई पुछरो छी कला मारी याडी, हा? काई नाम पुछरो? काई विचार मत विचार। भायानी रे। बापानी रे। गाम पूछो भगवान। वा भाई वा, भाई वा। काई बोले लाग रे भगवान। हा, हा, हा। पूछे लागो नी रे। मारो दुखी सेवा लाल नी रे। मारो दुखी। सेवा लालेन केला। हमारो सामकी याडीर विषय पर हमारो अशोक पवार, एरे सामुती 101 रुपया, धन्यवाद छ मेरे भाइयो। वा, वा, वा। आपण कशे बदले केरे छा? हा। उ सती सामका याडी। हा, ओ। जना बापेन केनाकी। हा। होटो घर आरी छ घर। आरी। जगद्गुरु सेवादास महाराज याडीन वाट लगा दिनो वाट। बेटा घरेन चलो तो घरेन। चलो। तन केणो सामका याडीन। तू तो घरेन, तू तो रे आना। वा भाई वा। काई बोलच रे? मारो दुखी छ रे। सेवा लालनी रे। जीवडा मारो दुखी छ रे। केणो सामका याडीन। बोल भाई बोल। हूँ तो रे घर रे आना। आहा। बाप बोलच रे। जीवडा मारो दुखी छ रे। सेवा लालनी रे। जीवडा मारो दुखी छ रे। सामकी याडी घर आवगी। हा। जगद्गुरु सेवादास महाराज है ना? हा। हा। जगद्गुरु सेवादास महाराज, हो। असो विचार कीधो। वा। बधु नायकेन बलाताणी। हा। के लागो? हा। ए बधु, हो। तू उमरी गडेन जो। हा। अन तुकाराम पोवारेन बलान। पोवारेन बलान ला थाळी। वा, वा। पण पेटे मायर वात को कोनी। हा, हा। जना बदू नायक, हा, उमरी गडेन जाताणी। वा, वा, वा। ओ तुकारामेन तुकारी महाराज, तुकारी। महाराज। तुकाराम छेनी काई विचारेन पडगो। हा, घबरायन लगो। तुकाराम पवार घबरायन लगो। आजच मार छोरी गी छ केलागो। आजच मार छोरी गी छ। हन बापू मनक्या मेलो छ, हा। अन बदू नायक मार घर आय छ। हा। असो विचार कीधो, असो विचार। सेवालालनी रे। वाळोनी रे। बदू भाईन। अरे वा। बोले लागो तुकारामेन। वा, वा, वा। काई केरो रे। हमारो दुखी जरा। बोलो, बोलो नी रे। हमारो दुखी जरा। मेरे भाइयों, देखो टाइम हो। हाँ? हाँ, तो मेरे भाइयों, हाँ। हमार जेतालाल भजनी मंडळ, हमारो जिलगरी अशोक पवार, हाँ। हमारो कनेती प्रेम देवाळो, हमारो उमेश राठोड, हमारो जिलगरी, नंगारा सुद्धा मज वजावू छू। हमने कनेती प्रेम देवाळो युवराज सिंह थाळी वादक, हमारो पाड़ू चव्हाण, हमारो थाळी वादक, मेरे भाइयों, ई 2024 माई हम सामकी याडीर भाग काढे, हमने चुकी भूली माफ कर दो। करताणी जगतगुरु सेवादास महाराज तुकारामेन मेलो, बदुभाईन मेलो, तुकारामेन बलाय सारू। हा। आज वो फडफड करेल लगो, आज मार छोरी काईतरी गलती करनाकी। वा, वा, वा। करताणी मेरे भाइयो। बापू मेलोच केला। बापू मेलोच। हा। करताणी तुकाराम महाराज लार लार चलो आरो छ। हा। अन हात जोडन विनंती करो छ जगतगुरु सेवादास महाराजेन। वा, वा, वा। ए जगतगुरु सेवादास महाराज। ए बापू, आसो काई वेगो केला? आसो काई वेगो? हा। मार छोरीन माफ कर द। हाव नी। हा, मनी माफ कर द। वा, वा। जना जगतगुरु सेवादास महाराज को। अरे तुकाराम, घबरायर गरज छे। घबरायर गरज छेनी। हा। ए तुकाराम। हा। घबरायर काळजी छेनी। छेनी। मग एक नाते सारू आयो छू, नाते सारू। बोले लागो रे बापू, बोले लागो। बापू बोले लागो, सेवा लाले बोला। मान, मान रे तुका मारी वात। मान रे तुका मारी वात, माने बाबा लाले बोला। जोड सुंदर। शोभे बाबा लाले बोला। बोले लागो सेवार मारो, बोले लागो रे भाया मारो, बोले लागो बाबा लाले बोला। हनु केते बरोबर सेन के हात जोडेल लगो तुकाराम। वा, वा। हे बापू। हा, माफ कर दे कला। माफ कर दे रे, मार गरीबेर चेष्टा काई करू छी रे। हा, काई गलती वेगी वे माफ कर दे कला। अरे तू कद देख। वा, वा, वा। तारो मार जोड क जमच काई कला। तू देख तो। हा, श्रीमंत। श्रीमंत। हा। तोन जगतगुरु संत मानच। वा, वा। तोन लोक भगवान मानच। हा। अन तारो मारो जोड जमेनी। हा, जमेनी। एके पगे भुबरे गो। हा। ए जगतगुरु सेवादास महाराज। वा, वा, वा। मन माफ कर दे रे। हो। मन नातो करेले मनक्या छेनी रे। छेनी, छेनी। करताणी बोले लागो, बोले। बोले लागो रे तुकाराम, बोले लागो रे तुकाराम, बोले लागे बाबा लाले बोला। हात जोडू रे बापू तार पगु रे। बापू तार। म दारासिंग महाराज, डाबडी बोरगाव। देखो। हमार नंबर 9075359759, ई हमारो नंबर छ। हमारो मोबाईल नंबर 9075359759, ई हमारो नंबर छ। हरिभक्त पारायण म दारासिंग महाराज बोरगाव। जगदंबे मातोसरी की जय।